अभी आप सुन रहे हैं पवन पुरवैया डीजे सुमित मोर देहिया में होखता दर्द भतार साला ठोकले बा। मोरा देहिया में होखता दर्द भतार साला ठोकले बा। मायरे रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स। भतार साला ठोकले बा। मोरा देहिया में होखता दर्द भतार साला ठोकले बा। मोरा देहिया में होखता दर्द भतार साला ठोकले बा। बहुते दुखाता हो सहलो ना जाता कैसे हम तोह के बताई। दिनों में 2 बेर रातों में 4 बेर करेला पिया लड़ाई। बहुते दुखाता हो सहलो ना जाता कैसे हम तोह के बताई। दिनों में 2 बेर रातों में 4 बेर करेला पिया लड़ाई। तोर दिल काना बाली और पौआ के पायल सखी लहंगा करो चले बा। तोर दिल काना बाली और पौआ के पायल सखी लहंगा करो चले बा। पूरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। पूरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। भतार साला डीजे सुमित घोरी के नीचे मारी के सैया कोइले बा सखी लाल रे। हिक भरल रे सुता के खरे खरे भइल बा बुरा हाल रे। आई दादा घोरी के नीचे मारी के सैया कोइले बा सखी लाल रे। हिक भरल रे सुता के खरे खरे भइल बा बुरा हाल रे। रोहे नशा में नसाइल हरदम पगलाइल कति मनवा में सोचले बा। रोहे नशा में नसाइल हरदम पगलाइल कति मनवा में सोचले बा। पूरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। मोरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। भतार साला डीजे सुमित सोया पवन पुरवैया ये सखी लागता लेली जान के। राइटर कुमोद के देवरवा दिले न दवाई आन के। सोया पवन पुरवैया ये सखी लागता लेली जान के। राइटर कुमोद के देवरवा दिले न दवाई आन के। सोनी डीजे से नारायण रवा हम के बताए में चाकू ढोरिया पर भोकले बा। सुनी डीजे से नारायण रवा हम के बताए में चाकू ढोरिया पर भोकले बा। पूरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। मोरा देहिया में होखेला दर्द भतार साला ठोकले बा। सेटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी बिहार।